बोल रही थी तुम? अरे, हम बोल रहे थे ना कि अब हम लोग को शादी करने से दुनिया का कोई शक्ति नहीं रोक सकता है। अरे, तो वो मम्मी बोली थी तुमको रोटी वगैरह बनाना। अरे, वो सब छोड़ो ना, हमको सब आता है। और रोपा? रोपा क्या होता है? हट रे मंगरी, हमार माई के पता चलता तो डायरेक्ट रिजेक्ट।